मेहरबानी करे कुरान मजीद सां पांजी निस्बत मजबूत जोड़ियो। दुख सां चवणो थो पे, दिल जे दर्द सां चवणो थो पे। अॼु मुसलमाननि जे दिलनि में कुरान शरीफ जो क़दुरु हलियो वियो। अॼु कुरान शरीफ जी मोहबत हली वई। अॼु मुसलमान रागनि साज़नि गाननि जा शौक़ीन थी पिया आहिनि। ॾींहुं राति टच मोबाइल में राग ई राग था ॿुधनि, गाना ई गाना था ॿुधनि, साज़ ई साज़ था ॿुधनि। ॾींहुं राति टच मोबाइल में वेठा ड्रामा हलाइनि था, वेठा बेहयाई ऐं बुछड़ाई वारा प्रोग्राम था ॾिसनि। वेठा ॾींहुं राति टच मोबाइल में पाण खे तबाह ऐं बर्बाद था कनि। अॼु जाॾे था न लॻियो हर मुसलमान टच मोबाइल में फाथो पियो आहे। यहूदी ऐं नसारा वॾी चाल खेॾी विया। असां रहमत ऐं बरकत ऐं नूरानियत वारो क़ुरान मजीद अथनि मूं खसे, या निभागी टच मोबाइल चिबाड़े छॾी अथऊं। ओ यारो तॾहिं त असांजी ज़िंदगियुनि में बेचैनी ऐं परेशानी आहे। असांजी ज़िंदगियुनि में मायूसी ऐं ग़मगीनी आहे। छो त टच मोबाइल या गुनाहनि जी जड़ आहे। हर बेहयाई न टच मोबाइल में, हर बुछड़ाई न टच मोबाइल में। ॾिसो त सयूं कहिड़ी गंदगी आहे जेका टच मोबाइल में न आहे। ओ यारो उघाड़ियूं फिल्मां असांजा मुसलमान भाइर न टच मोबाइल में था ॾिसनि। हाँ नंगा फोटू मायुनि जा टच मोबाइल में था ॾिसनि। ॾींहुं राति परायूं मायूं था हिन टच मोबाइल में ॾिसनि। ऐं क़ुरान मजीद शादो फरमाए कुल्लिल मुमिनीन यग़ुज़्ज़ू मिन अब्सारिहिम। अल्लाह फरमाए तो ईमान वारो, ओ कलमे वारो, ओ मुसलमानो पाण खे बद नज़रिय खां बचायो, परायन माइन जे ॾिसण खां बचायो, पाण खे ज़िना खां बचायो। ओ यारो परायन माइन जो ॾिसण या अखियुनि जी ज़िना आहे, पराए माइन जो आवाज़ ॿुधण या कननि जी ज़िना आहे, परायन माइन सां ॻाल्हाइण या ज़ुबान जी ज़िना आहे, परायन माइन सां हथ मिलाइण या हथ जी ज़िना आहे। मेहरबानी करे पाण खे न बेहयाई ऐं बुछड़ाई ऐं ज़िना खां बचायो। ला तक़रबु ज़िना इन्नहु कान फ़ाहिशतन व साअ सबीला।